मन ला प्रणाम, अउ छोटे ला प्रणाम भुला। तो अभी रात के बज, तो करेक्ट 7 बज गे हवय, है ना, अउ मैं खाना पीना चढ़ा दिए हवं। अभी एती बर बनत हे दे खाना पीना, भात अभी पैना फोड़े हवं, अउ अंडा आलू हवय, ओला उबालत हवं, है ना। अउ हमर घर के काम अभी कंप्लीट नहीं होय, अंदर के कंप्लीट हो गए, लेकिन बस वो पट्टी मन बचे हवय, आधा पट्टी मन ला आज मारिस हवय। ये नीचे के वाले पट्टी मरा गे, साफ साफ अच्छा दिखत हे। ये वाले भी एदे मारिस तुहर मामा हा, है ना। अउ बाहर के अभी बचे, ऊपर के भी बचे अभी, है ना। अउ आज पूरा बाहर के पोताई हो गए कंप्लीट, जो रहिस हे चारों साइड के ओमन हा। अउ बस मंदिर, आज भी मंदिर भी कंप्लीट हो गए। तो चलो मैं दिखात हूँ आप मन ला, बाहर ले एक नंबर दिखत हे, लाइट भी बड़े वाले लग गए ना, तो ज्यादा अच्छा दिखत हे। हमारे एती बर लइका मन दे खेलत हे ती। ए रेंगे सीख गे हवय, दिन भर उठ उठ के, उठ उठ के बस रेंगत हे, बुदुक बुदुक गिरथे अउ रेंगथे उठ उठ के। देखा, बस किचन कमरा यही काम हे एखर ना, कुछ काम नहीं हे। सॉरी, खेलत हे, अम्मा बैठे लइका मन ला देखत हे। ए देखो, लाइट, बड़े वाले लाइट मन दू ठो लग गे ना, तो मस्त एकदम अंजोरे अंजोर दिखत हे। एती एदे मंदिर, बस अभी ना ये ब्लू हे ना, तेकर दे में साइड साइड मन, एमन म ये दे रेड रेड होही, तहाँ एहू कंप्लीट हो जाही पूरा। ऐसे तो कंप्लीट हो गए, एक नंबर दिखत हे अभी मस्त, है ना। एती उनके घर भी कंप्लीट हो गए, बहुत ही पोता गे दे। ऊपर वाले रूम अभी बचे हवय, अउ दे ह बचे हे दे, शांति भवन लिखाय हे ना, तेन ह बचे हे अभी। ओहू नीला अउ एक डब्बा भी अउ लाल खतम हो गए, लाल लाही ना, ओकर बाद फिर कंप्लीट होही। एती ह तो हो गए हवय, सब ला खुटिया के ना फिर गोबर म भी एक बार अउ लिपे बर पड़ही, है ना। तो हमर घर कैसे लगत हे आप मन ला कमेंट करके बताबे। दरवाजा नहीं पोछा हे, दरवाजा में सफेद सफेद जो छुटके हे ना, ओहू ला पोछे ला लगही। मोला मंदिर तो सबसे ज्यादा अच्छा लगत हे, एकदम सफाई से फिनिशिंग से भी पोता हे तो अच्छा लगत हे, है ना। एकर क्रेडिट जाथे भरत ला, भरत ह पोते हे मस्त, एक नंबर। तो चलो मैं खाना बनात हूँ। खाना अभी देखा पूरा सब ऐसने पड़े हुए, सुबह जब तनथे अम्मा ता फिर ऐसने रन भन हो जाथे। देखा चल देथे फिर किचन में, ए मन दोनों दोनों अपन खेलत हे भाई, नहीं खेलावा तुमन, है ना? ओखर बस काम है किचन में जाए। क्यों जाता है किचन में? क्यों जाता है? क्यों जाता है? क्यों जाता है? भागो, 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 पकड़ो, भागो। हाँ। ए, भागो, भागो, भागो। देखा तो कैसे कैसे कीड़वा मकोड़ा मन रही ना, चाबी काट ले तोला, दिन भर हाथ लो में डाला थे। आ जा। देखा, देखा, नहीं गई ले। ये बिसागी है ना, बड़ा बदमाश है। तो फिर किचन में ही ना। चल स्टॉप, चल भाग। भैरा काका, भैरा काका। हाँ, यही ला रांधे फिर आबो। झा, नो, और बड़ा होना होगा। झा, ता का खोजबीन करत मैं करो। एती बर मोर भात डबकत हे। चलो संगवारी हो, खाना पीना बना लेथन, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलहूँ, है ना, बाद में। मोर हेयर स्टाइल कैसे लगत कमेंट करके बता। मोर ननद कोरे हेवय, है ना। अउ हे दीदी के स्वेटर ल पहिने हूँ मैं, ये बर आइस ना तो छोड़ के गे हेवय, तो अभी यही पहिन ले हूँ मैं, अउ साड़ी पहिने हवं। तो चलो फिर अब बाद में मिलथन, थोड़ा देर के बाद खाना बना लेथन पहले, फिर मिलबो। सब्जी तो तोर मामा बनाही, मैं बस चावल बनात हवं। संगवारी हो, एती बर मैं बनात हवं भाजी अउ दाल चढ़ा दी हवं। ये का भाजी मोला नहीं पता, अम्मा से नाम पूछ के बताहूँ। पहली बार महूँ बनात हवं, पहली बार देखे भी हवं भाई, अउ पहली बार खाहूँ भी। तो दाल भिगा दिए हवं, एती बर प्याज अउ टमाटर अउ मिर्ची काट लिए हवं, एती लहसुन के फोरन दे दिए हवं, है ना। तो पहली से एला फोरन दे के बनात हवं। तो थोड़ा सा जरन देथन लहसुन ला, तब दाल ला भींगा देथन, दाल अच्छा से भींग जाही ना, ओकर बाद फिर डालबो ओमा। देना खड़ा हो जाना तो रे। ओ मेर लाग रे तो कतका खुशी हो गए वो हो। अउ जावे नहीं ना। तीर में नहीं जाए का? आई डर आ गए थे। तै जा का? वो नहीं जाए, घरों में रहते ना, वो नहीं जाए, अपन बड़े पापा मेरा। वो भले दूरिया ल खाए बर मांगत। दे ला का देख कतका चतुर हे। थोकन आलू देख दे, डाल के दे दे ना। आवा ए। थोकन आलू डाल के दे दे, खाही लरम हो जाई। उठ ना तो पहले, ए, उठ। हम लोग जा रहे थे खाने, आ जा। ए दे आ। चल दे दे। ए, आलू मत डलवाना जी, नहीं खा सके वो तीखा। यार, वो सिंपल है। खा डाली तुम। इधर, इधर देख, इधर देख मम्मा, किस में बैठा है? किसका कुर्सी है? किसका कुर्सी है? हैं? हैं? जा। दे ना तो। दे। दे। आज गुपचुप ला मांगत रहिसे। देख रहिसे को ठेला आत रहिसे तो ओकर दे, दे के चलत रहिसे। हाँ, गुपुस। आ, गुपुस। ए, ए, ए। दे। ओट। बाय। बाय। बिलासपुर ला अब जानी से चिंटू ने तो निकालू काय करी। तखतपुर ला कथकपुर। दाऊ कपल दाऊ, दाऊ पापा का है? देख तो, देख तमा। बाहुबली घलो करा। दाऊ पापा। बाय। बाय। बुआ। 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 चाचू। चाचा बोल दे, चाचा। चाचा। ओतका टाइम अपन पापा ल मामा कहत रहिसे। धीरे धीरे मिट्ठू के कंठ मामा। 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 दे। मम्मा।